चित बदली खिया के मजा आर मरल सर बंगाली हम बंगाली बंगाली देख रहे आपको। आपके लिए कहना है कहिए। ऐसे मत पिया तारा के न पिए के दियाई, ऐसे मत पिया न तारा के पिए के दियाई, आ छूछे सतुआ फटकू तो तारू में सट जाई। आई चढ़ल जवानी पर इतना गुमान मत करो, एक दिन झूल के लटकिए जाई। अच्छा लगल तो ताली बजाई लो। ए महाराज सुनिए जी बोलिए। जरा सी पानी की चाहत में बहुत कुछ छूट जाता है। जरा सी पानी की चाहत में बहुत कुछ छूट जाता है। नदी का साथ देती हूँ तो समंदर उठ जाता है। मोहब्बत पढ़ने और लिखने में बहुत आसान दिखता है बाबू, लेकिन मोहब्बत को निभाने में अच्छो का पसीना छूट जाता है। ए भाई ये कह दिली तो हम कुछ कह दिनू ऐसे। ए महाराज जब हद से हथुआर हो गई तबे तो हमार जिंदगी बेकार हो गई। जब हद से हथुआर हो गई तबे तो हमार जिंदगी बेकार हो गई। जब हमारा खाती हरिहर झंडी देले रहलू हते पर दोसर गाड़ी कैसे पार हो गई। पता के थोड़े दिल रही। ए महाराज एगो औरत के नया नया गावना भइल बा। जब औरतिया अपना सोनिया जी के साथे सेज पर सुहाग रात के बात बा, जब और मर्द पूरा हड़बड़ाई बड़, औरत कहतरी ए राजा जी हई धन राउरे नु हो सब खान दावरे न हो सबर करी लीना तीन थान बिखो बा रउआ के ढेर चीज ना दियाई। ए महाराज लइका के जन्म भइल बा तो यहाँ खातिर ढेर कुछ हम ना देम। मान ली हमार भाइये हो खियन ढेर कुछ ना दे, दूगो गोलका कनबा लिया एगो लाम टीका लियाते आई। लामटी का कौन मंग टीका सुनले बाद लामटी का कौन भाई उहे मन टीका। ए महाराज जब मर्द हड़बड़ाइल बड़ो सब सुना बबुआ बोली हई तनी मैं को देम तुम के हई तनी पकड़ बोली चाम के जीवला में चल गया। गुड्डू बाबू बोली। सारा चुनाव लड़ लो, विधायकी के चुनाव लड़ लो, एमपी के चुनाव लड़ लो, मुखिया के चुनाव कबो मत लड़ो। ए महाराज मुखिया के चुनाव सबसे हेवी बा, पूछी कहेगा। ए महाराज ए बेरा मुखिया जी लोग के साथे बड़ा लोग घूमता। हां आ जब जना मुखिया जी के साथे ए बेरा दू गो चीज बिहार में बड़ा एथी हो गइल बा। फेमस बा जनतनी का कौन भइला के बाद जनतनी का ए बेरा पियकर लोग के दारू। ए महाराज मार लेता लो तो नहीं ना जानता नहीं। जब मुखिया जी लोग के संग घूमेला जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आज जैसे जाए तो कई लोग मुखिया जी बीएफ ना होगा, मीट खाए के मन करे तो मुखिया जी बीएफ ना होगा। आगो जब बड़े दारू के दुकान जब लोग तो कही लोग मुखिया जी देखना बड़ा डटा था कोनो उपाय मुखिया जी समझ गए बड़े कि दादा ई 2-4 हजार चुना लगई हस, लेकिन विधायकी के चुनाव लड़ ली जेकर लहर होला में जीत जाला। लालू के लहर बता लालू के वोट दे दी, नीतीश के बाद नीतीश के दे दी। लेकिन सबसे जानता नहीं कठिन चुनाव है जिला अथी मुखिया वाला पंचायती चुनाव। मनु भैया मुखिया जी वोट मांग गइल बनी, चाची प्रणाम, चाची गोल लागत नहीं, रोको ए महाराज रुको। हाँ फिर से कहनी चाचा प्रणाम याद बानू चुनाव छी। हाँ मुखिया जी रोवे के वोट दियाई। उहा के जाके अंदरवा पूछा तनी अपना मालकाइन से ए मुखिया जी वोट मांगे आई रहनी हो तो ना मुखिया जी के वोट ना दियाई। का है कल गई रहवी नु मुखिया से चौपती मांगे तो कहबी उड़ा गइल बा। असोच ले मुखिया जी के वोट कट गई। ओही जब का लइका से कही जाके बेटा वोट केकरा के दियाई, आते बेरे मुखिया जी के ना दिया दी त का है। कल गाड़ी मांगे गई रही तो मुखिया जी कहते कि पेट्रोल खत्म। तो सबसे बड़ा चुनाव होला। ये महाराज लॉकडाउन में कहे वाला बात नहीं खे, लेकिन हम कहियो देतनी
लॉकडाउन में ब्यास लोग के कुकुर के हाल हो गई रहल कुत्तों के ना कैसे कुत्ता स्टैंडर्ड होगा सन तो बोलेरो में घूमेला सन कुकुर के अजय नचनियो लोग के उहे हाल भई रहल ये लोग के गदही के हाल हो गई रहल एहू लोग के केहू पूछत ना रहल ह गेहूं काटत रहल गेहूं ये महाराज काहे हाँ। ये लोग के लगे दुइये गो नुकाला बा एगो रात भर हिलाई लो आ सबरे लेके चल जाइलो आ एगो औरी काला बा उतर गलो समझिए गइल होखे हां तो ठंडी में खाली पाला मार देला उहे काला हो आओ बाबा गुड्डू ए महाराज जब मरद धार बड़ाई बाड़ो हां औरत को हर तरीका ऐसे कि आज पहिला हो जा लेकिन गुड्डू कहीं हाउ गा देता है खाली हमारा बड़ा प्यारा गीत था कि अवतार कोई के न करिया कि जाके कीन लिहा तू बजरिया कुसुमरा हर सड़िया राजा जी कि बेलाउज गो करिया राजा जी मनोज भैया बड़ा प्यारा गीत बा मेहरारू खाते को बेलाउज जरूर करिया कीन ले